जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ होहू, मस्त होहू, बढ़िया होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अभी मैं एदे छत आए रहे हँव अउ छत में मोर रहिस थोकन काम, ज़्यादा नहीं। ये दे आए रहे हँव मिर्ची सुखाए बर कहिके, ये खराब होवत रहिस, फेंकात रहिस मिर्ची ह पूरा कच्चर, मतलब ना सुखाए बर कहिके मैं बाहर बस निकाल दे रहे हँव, भुला गे रहे हँव, छत नहीं लात रहे हँव ना, बहुत कस ला फेंके हँव संगवारी हो। तो ये दे अभी सुखाए बर कहिके उही ला आए हँव मैं ह, त ये दे छत में थोड़ा से वीडियो बना लेथँव कहिके। देखा यहाँ दे कपड़ा सुखाए हे माऊ मन के पूरा, ये मन डंगैनी नहीं बचावे, डंगैनी पूरा भर जाथे के मन बर, त फिर नीचे में देवा सुखा देथे। ये दे देख सकत हो छत बहुत दिन बाद आवत हँव है ना, फिर से आथँव शाम कन, इसने का आथँव त कई दिन बनाथँव, कई दिन नहीं बनावँव, मैं चल देथँव। अउ सुबह कन अतना टाइम नहीं आत रहे, छूट गे रहिस हे, अभी फिर से आए हँव एदे संगवारी हो। तो फिर आप मन से गोठ बात कर लेथँव, ऐसे करके हमर छत ला दिखा देथँव संगवारी मन ला, अब्बड़ दिन होगे दिखाए कहिके। और तो ये भी एक अतना सुंदर हवा चलत हे, एकदम मस्त। देख सकत हो, देखा कतना सुंदर हवा चलत हे। वही लग तो समझ आथे संगवारी हो, दे झंडा हा भगवा रंग वाले हा। तो फिर ओका संगवारी हो, चलत अपन मिर्ची ला मैं ह सुखोहूँ। झिल्ली ला खाली कर। ये सूखे नहीं धर ले रहिस, पकलाए धर ले रहिस। ये दे संगवारी हो। चलो, एला ऊपर में टांगा जाए मिर्ची। ये दे। अब मिर्ची देखथँव त मोला अपन दीदी मन के याद आथे, बिचारी मन कतना कन मिर्चा बोए होही कहिके। इतना बेचत तुमन दनादन मिर्चा दीदी मन। अभी अब लगभग बेचा गिस होही बिचारी मन के। हर दिन काम म जाथे संगवारी हो बिचारी मन, हर दिन बारी में बनिहार वगैरह लेके जाथे रोज। अउ वहाँ से मिर्ची मैं लाए रहे हँव ना, देखे हो आप मन खोइला करू, मतलब खोइला सूखा वाला मिर्ची वाला पिसवाए हँव मैं हा, मतलब ये लेगे रिहिस मिल संगवारी हो मोर पति देव पिसवाए बर। अउ ये तो हमन मार्केट से लेके लाए हन, ते हरे सूखे धर ले हे ना, तेला सुखो देथँव अउ रोज के लाथे ओहा, मतलब हर संडे के लाथे, संडे बोलथँव, हर शनिवार के लाथे अपन दुकान में ना, का बोलथे, कुछ में करथे ना, तो वहाँ से लाथे ओहा, तो फिर यहाँ भी लाथे संगवारी हो। अरे, एला ऊपर टांग दिया जाए। कैसन सोए हस मेघा? तबियत उबियत खराब हे का रे? तबियत उबियत खराब हे का? अउ तुहर कैसे जगह बदल डरे हे? कहाँ तुहर बेड हे? टूट गई का? तोड़े हे। और रोज रोज, रोज रोज, रोज रोज तक तोड़ दे। तभे तो बोले कि तुहर बेड कैसे नहीं दिखत दई। मैं पूछूँ कहात रहे तो देखे कैसे इसने सोए हे जो कहिके। तो तुमन खुद से टोरे टूटत कहिके। ले बने करे दादा, एक दिन सुते उते रहिते टूटते तो भर्रा से लेता नहीं। ऊपर खिला का पर भर देते। का रहिसे? खिला। काय खिला रे? ओमा कहाँ खिला रहिसे नहीं रहा? हमार रखे रहे ना। अच्छा, हाँ, टूटतिस त फिर अंदर सीधा। चल बढ़िया करे हा, लेकिन अब जमीन में सोवत हो ना, तो ओकर कहाँ हे, ओकर कबाड़ी ल कहाँ करे हो? ओकर लकड़ी मन ला? लकड़ी आधा दू कोती हो गए, अउ थोड़े बहुत बचे रही, तो जलाए हे। अच्छा। शादी होते थे रे। अब अभी कब से खुली मेघा तुम्हारी स्कूल तो? हाँ? कब से खुली स्कूल तुम्हार? देख ना, आज गे रहे मैं। स्कूल हो? वो। तो कैसे होइस या? गे रहे, सब झन आए रहिन सेवाय। हाँ। आ तो गाना चले से ज्यादा झन नहीं आए के, के फिर छुट्टी। काय गाना? टीवी चला। डीजे। तुम्हारे स्कूल हो? पाँचवीं क्लास में हेवे ना, जे कुछ भी पढ़ाए बर। हाँ, है बोलथे रे ओला, हाँ, समझ गए। क्या बोलथे यार? कॉलेज मन में भी लगे, स्कूल में भी लगे हम, हाँ, हमार का बोलथे यार, ओला भुलावत हे। सब क्लासेस में लगे, वही में पढ़ाथे। प्रोजेक्टर के बात करत रहे संगवारी हो, उतना टाइम मोला याद नहीं आत रहिसे। हमन जब पढ़त रहेन ना हमारे स्कूल में, सब क्लास में लगे रहिस संगवारी हो प्रोजेक्टर, वही में पढ़ाई होवत रहिसे। पाँचवीं क्लास मतलब हमर वहाँ जब 10वीं 12वीं हमर रहेन ना, तब के बोला। हमर कोती पाँचवीं बस। अच्छा। त तोला नींद लागत में घर जा सुत जा। सकल दिखत हरे गर्मी असर। एकदम गर्मी हरे बिक्कट भारी। मैं तो मिर्चा ल भुला गे रहें सुखाए बर, बनेच अकन खराब हो गे, फेंके हंव। कल सुखोए ला रहे हंव, फिर से खराब हो के फेंकाही हो गई। चल बहिनी नीचे जाबो रे, अब्बड़ गर्मी हरे मेघा। चल, तोर मम्मी नहीं आए? 1 बजे वाली है। तोर मम्मी ल बता देबे गा, मैं बताए भुला देथंव, ब्लाउज सिला गे कि बताई भाभी के, कहीं? इधर एक सिला गे, मैं बताए बर भुला जाथंव। कब हो? कब? मैं हाथ दिन के बतइया हंव, सिला गे है, ठीक है? ले, सिल मांगही तो घरे से, वैसे के नहीं कहे रहे हंव। बता देबे, बताइस किहिस भाभी के। ओ दिन पूछत रहिस का बात दरी, त काज बटन बचे रहिस का? ओ, इही वाला हरे का, हमन गोटी खेलत रहे का, सिलत रहे। ओ मोरे। ओ मोर ब्लाउज हे। तब छत आए, लेकिन नहीं, गेट बंद रहिस हे, अनुज सिलाई गिस होही सुबह। घर में हे। तो वो कहीं गए चाची, इसने दुकान उकान वो। आवत हे। दुकान नहीं जाए, वो कहूँ दोस्त यार घर जाथे ना, तब भले लेके जाथे, इसे नहीं ले गए। चलो नीचे। शाम हो गे संगवारी हो, अभी एदे मोर काम बूता मन सिरइस हवय, और अभी एदे मैं हो गया हूँ खाना पीना बनाए बर के तैयार, मतलब फ्रेश होए हूँ संगवारी हो। शाम को एदे नल खुले के बेरा हो गया हवय, थोड़ा देर में ही 10-15 मिनट बस बचे हुए, उतना नहीं बचे, कम बचे हे। नल खुल जही, तहाँ पानी भरे के बेरा हो जी संगवारी हो, है ना। और एकदम गर्मी बहुत ज़्यादा ही बढ़ गई है, एकदम हद से ज़्यादा संगवारी हो। पंखा वंखा में रहिबे ना, तब भी से एकदम हवा कमे लगथे, अउ कुछ हवा चले ऐसे लगथे, एकदम गर्मी बहुत ज़्यादा। ना भभकथे नहीं रूम मन संगवारी हो, का बताओ, है ना, एकदम अति गर्मी हो गए हवे। त संगवारी हो, एदे नल खुल जही थोड़ा देर में, तभी मैं ह अपन एदे का सब्जी बनाहूँ तेला निकालहूँ और चाय ला रख देथों। ठीक है, पानी भरा मतलब चालू तो नहीं होए, तब तक आप चाय पी लेथों जल्दी, चाय पिए के मन लगत हे, थोड़ा सुस्ती। तो फिर एदे चला संगवारी हो, पानी जब तक चालू नहीं होए, चाय ला रख देथों, चाय वाय पी पुआ के फिर मैं ह ओकर बाद चाय वाय पियत तक से ही मोर सब्जी वब्जी कुछ करत ले ही संगवारी हो, नल खुल जही। त नल कोती जहाँ है ना, ओती ले आहूँ, तेकर बाद भगवान के पूजा पाठ, दिया बत्ती कान्हा जी के, तेकर बाद अपन खाना बनाए के चालू करहूँ संगवारी हो, है नहीं। और कैसे हो संगवारी हो, आप सब झन कमेंट करके जरूर बताओ। हमन बढ़िया हन संगवारी हो, स्वस्थ हन, मस्त हन, भगवान से आशा हे आप मन भी स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो, है नहीं। तो गर्मी त सही में एकदम अति हो गए, सब डहर हे संगवारी हो, ये हा हमरे साइड बस नहीं, सब कोती बहुत गर्मी हवय।